जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण लोग हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी जी हम अंकित तिवारी आप लोग के स्वागत कर रहल बानी। प्रणाम बाटे और स्वागत बाटे बीएफसी रिएक्शन एंड ब्लॉग के माध्यम से। भैया हो चाय पी रहल बानी जा, यही चाय पियत पियत अभी पवन सिंह के रिएक्शन दिया अब आप लोग के खेसारी लाल यादव जी के भी आज एगो चौथा रिएक्शन जब तक चौथा गाना नया साल के चौथा गाना रिलीज हो चुकल बा जौना के नाम मजा आ रहल बा। अरे पवन सिंह खेसारी लाल दोनों आदमी के मजा आ रहल, बैक टू बैक गाना बाजल बा, एकदम एनर्जी से आदमी भरल बाटे। सुबह सुबह ही मन गदगदा गेला कि हम के भोजपुरी से प्यार कर रहे हैं। 2021 के शुरुआत हमनी के बहुत एकदम नया साल बैक टू बैक धमाका भइल, दोनों ही सुपर गाना बाटे। ऑडियो सुन ले बानी लेकिन अब तक वीडियो नहीं देख ले तो चलिए देखल जाओ आपके साथ। काहे के वीडियो आप लोग के साथ देखनी तभी रिएक्शन जबरदस्त निकलेला। थोड़ा सा देखनी है कि बस लेकिन कैसा लुक बाटे, लेकिन चलो जब पूरा आपके साथ देखम। और जौन बात है आप लोग विशेष सूचना देवे हमेशा हर वीडियो में दे रहल बानी कि आप लोग कई गो गाना जौन बारे सुखनी पर चैनल द्वारा ब्लॉक कर दिल गेल बा, जौना से यूट्यूब पर हम रिलीज नहीं कर पाओ तो रिएक्शन दे दिल बानी। खेसारी लाल जी के लड़की पटाना वाला बहुत डिमांड भैया लोग करत रहे, इससे आप लोग देखल चाहता नहीं तो फेसबुक पे बीएफसी रिएक्शन ब्लॉग के पेज के लाइक कर लीजा और इंस्टाग्राम पे आईडी के लाइक कर लीजा, फॉलो कर लीजा तो आप लोग को देखे के मिल जी। बहुत जल्दी हम अवेलेबल करा रहल बानी। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। काफी के पार्टी होई, खेसारी में लिखल है चुमा चाटी के पार्टी हो, चुमा चाटी के पार्टी हो, ठीक बा। तो देखो जब कैसे चुमा चाटी के पार्टी हो रहल बा, हम तो चाय पी के चाटी का पार्टी कर रहल बानी। बाकी देखल जाओ गाना जे लिखले वाले पवन पांडे जी, म्यूजिक दिले वाले शंकर सिंह जी वे टीम बाटे, वे म्यूजिक से गाना रिलीज बाटे। ओरिजिनल वीडियो के लिंक जौन बानी से डिस्क्रिप्शन में मिल जाई। तो शुरू करेंगे। कुछ चाहता रह ना ना एकदम वीडियो में कहल जाई, ठीक बा नु अब ना नु ना तो बाद में वीडियो कट जलन तो पहले हमरा के ना बोले दे बोला ऐसे नहीं बोलो तो कैमरा चलत रही जी कह देला। अरे देखिए यही बात में याद आ गया बस भाई तनी आपके मैया कृपा से गाले वाला आप लोग सपोर्ट बनाइम जा। 2000 आप हमारे सब्सक्राइबर हो गए ऑफिशियल यूट्यूब चैनल के सही और आकर के 10,000 करी जाए जल्दी से जल्दी और ये वीडियो के लाइक 1000 आवे के चाहिए। तो चलिए रिएक्शन स्टार्ट शुरू करिए। जब सुने के होई भोजपुरी गाना बस बजे के चाहिए गाना। वाह अरे खेसारी जी का अंदाज पूरे बड़ा अच्छा करते ना सर, पूरी दिखा रहा है। एक ही रात में 4 गाना शूट करे वाले कम बात नहीं है। ये हमारे पिछले गाना में को बात कहले रही कि थोड़ा वीडियो में क्वालिटी बा 2020 के उतारल जाई खीस, 2020 के उतारल जाई खीस, बीतल हरोई रोई बस सही बा मुंह से जाबी हटावे जान, चुमा चाटी के पार्टी होई, मुंह से जाबी हटावे जान, चुमा चाटी के पार्टी होई। डांस करते हैं जबरदस्त, ये अंदाज ही कर बड़ा अच्छा लगा। खेसारी लाल जी के गाना फुल एंटरटेनिंग बोला, हमें हर पसंद रही, मजा आ रहा। ये हीरो नहीं वो देखा भारी में जाव दावा दारू रूस विदेशी चीन के, उठ में उठावा सटी कमावा करी भे कसीन के। विदेशी चीन के, उठ से उठावा सटी काम करी भे कसीन के। अब नहीं बर्दाश्त होता कबल आफत ढोई, मुंह से जाती हटावे जान, चुमा चाटी के पार्टी होई, मुंह से जाती हटावे जान, चुमा चाटी के पार्टी होई। निकाला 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 आई हो दादा तू ही हो बस पवन बाबा शादी के करता रे सब हो, रातों दिनवा 24 घंटा पावता रे लव हो। पवन बाबा शादी के करता रे सब हो, रातों दिनवा 24 घंटा पावता रे लव हो। कहे
हो गई लगातार। ये प्यारी मोहब्बत के बिया बोई यार लाइन लिख रहे फोन मुँह से जाती हटावा ये जान चूमा छाती के पार्टी होई खेसारी हो गई लगातार। छाती के पार्टी होई ले ला दुनिया जब भाड़ में आवा है नाड़ में जोड़ा नहीं हो खेसारी भी हमारा लाओ तो सचो के ले का दुनिया जाओ भाड़ में खेसारी के मजा गाना आ गया, बजावल मजा। जाओ खूब दबा के। तो जौन बात जबरदस्त बा कहे ना हम एगो लाइन कहबे करनी खेसारी लाल यादव जी का अंदाज ही इतना एंटरटेनिंग मानू उनका हर एक गाना फुल एंटरटेनिंग होला। देखिए हमारे जबड़ा एगो अलग ही फीलिंग आ जाला। शुरुआत भइले तो नॉर्मल रहे लेकिन अभी ऐसे से करे के पड़ा था। खेसारी लाल यादव जी के गाना में हमेशा ही जबड़ा जन मुंह देखम तक फुलले रहेला और बड़ा मजा आवेला खेसारी लाल यादव जी के गाना देख के, उनका एंटरटेनिंग अंदाज देखे और उनका हम सीखे भी नहीं। क्या आप लोग जानते बनी आपके भाई भी थोड़ा गाना गा लेवेला और कलाकारी बात आज के टॉप स्टार वालों हर एक आदमी सीनियर से सीखेला देखेला वो लोग क्या यही लोग देख के आदमी बड़ हो रहा बा, कुछ ना कुछ सीख रहा बाटे। बाकी खेसारी लाल यादव जी के चौथा हम माने के परी खेसारी लाल यादव जी के क्या हम पिछले वीडियो में कौन गाना रहे एगो लगी पटाना है ना एगो दूसर का गाना आई रहे जो उनकी SRK म्यूजिक से रहे तो थोड़ा नॉर्मल लग रहे क्वालिटी का गाना और बढ़िया बनावल जा सकते रहे। लेकिन क्यों भाई हम तो कुछ कहले ना रहे बतैले रहे हम खेसारी लाल जी के थोड़े में कुछ कहले बने लेकिन कुछ भाई लोग समझे ला लोग ना बात यही बात पे लड़त रहता लोग ये सब ना करी ये सब अच्छा थोड़े लगला। भोजपुरी के बढ़ाई जाना अभी साउथ के टक्कर देवे के बाद पंजाबी फिल्म से आगे निकले के बाद अभी ये टूटम जा तो कैसे निकलम जा अतने में उठ के रह जाइम जा एगो अपनी भोजपुरी में कहावत कहेला लेकिन कहम ना आप लोग के तो आप लोग समझी जा बहुत कुछ बाटे एकता बनाएम जा तब ही आगे बढ़ी अच्छा अच्छा चीज के सपोर्ट करी जाके ताकि हमनी के हर एक स्टार के गाना ट्रेंडिंग में जाए तो अपने पूरे भारत में चर्चा बाप रे बाप भोजपुरी वालों के गाना ट्रेंडिंग में आ रहा चाहे खेसारी जी हो चाहे पवन जी हो चाहे रितेश जी हो केहू हो के भोजपुरी कोई जा नाम हुई कि खेसारी लाल यादव जी अभी एगो इंटरव्यू वायरल हो रहा में बात कर रहा बड़े केहू के मिलियन में जाए राकेश मिश्रा जी होगा नीलकमल जी होगा तब गाना जबरदस्त बा ज्यादा कुछ ना कम ई जबरदस्त लागला खूब एंटरटेनिंग गाना बा और थोड़ा नॉर्मल क्वालिटी रहे हम अभी भी कह रहल बानी लेकिन उसे हम थोड़े कहते खेसारी लाल जी का उमे का कलर है कि खेसारी लाल जी के अंदाज ही तबा के जाना चलते वीडियो अच्छा लागत रहे बाकी क्वालिटी यानी वो डायरेक्टर के कमी रहे वो खेसारी लाल यादव जी कमी नहीं लेकिन हाँ ये बात को भाई देले हमरो सुने मेरे एक ही रात में ये चारों गाना शूटिंग कैले बड़े खेसारी लाल यादव जी बहुत बड़ बात बा। भोजपुरी के जैसे कहल जाला बॉलीवुड में एगो अक्षय कुमार बड़े एनर्जी सुबह 4 बजे ही जागे भोजपुरी में अगर केहू बा सबसे ज्यादा मेहनत एनर्जी वाला वो बड़े खेसारी लाल यादव जी और फुल एंटरटेन करे सिंगर हर एक अंदाज हर एक वर्ग के लोग के अच्छा लागेला बूढ़ बच्चा जवान लड़का मेहरारू सबके पसंद आवेला इनकर हर एक गाना। तो बाकी रिएक्शन आप लोग के हमनी के कैसा लागल अगर कुछ बुरा लागल हो तो आपके अपन ही भाई ही जाना हमनी के परिवार है जा परिवार में ही कुछ बाता बाती होला हाथ जोड़ के माफी मांग ले। एक सेकंड भाई लोग खेसारी लाल तो चुमा चाटी के पार्टी कैले बारे आप लोग नया साल पर काथी के पार्टी करत बानी जा और एडवांस में आप लोग के नया साल के बहुत बहुत शुभकामना हैप्पी न्यू ईयर कमेंट में बताएं जा कमेंट के माध्यम से और खेसारी लाल यादव जी के भी आप लोग विश करी जा। चलिए मिलते हैं अगला रिएक्शन में अगला वीडियो के साथ तब तक एकता बना के रखी जा एकता बना के रखी जा। जय भोजपुरी।